हमन पहुंच गए हन घर। अब एमन आप मन ला बताही कि एमन का का बनाही। मैं हा अभी जाके तिखुर बनाहूँ संगवारी हो, काली जोर जोर से बोलो। मेहंदी लगाऊंगी मैं, ये लगाएगी मेरे हाथ में मेहंदी। ये मेहंदी लगाएगी दोनों हाथ में। सगा हे तेकरो मेहंदी लगा दे, जाना रे। अउ ते का बनाबे वो? एला सुबह के ड्यूटी देहन हमन हा, एह दार धोही अउ बरा बनाही अउ बेंदरा आही ते खाही। छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के मुस्कान यदु और मोर यूट्यूब चैनल मुस्कान यदु सीजी में आप जम्मो संगवारी मन के स्वागत है, जोहार है। त हमन तीजा उपास रहेन और मोर दीदी मन भी तीजा उपास आवे। ले ना तू बोलो। मैं तीजा उपास हूँ, लेकिन मोर चेहरा देख के लगत ही नहीं, बताहूँ संगवारी हो। और ये पूजा करे बर तैयारी कर चुके हैं और पूजा कर चुके हैं। अपन अपन कुछ बोलना है? हमन दोनों बहिनी है ना, बाकी पता नहीं। हमन सब कोई बहिनी है ना, बाकी माहौल आप मन ला दिखावत हों। एक झन दीदी ह चीला बनावत हे। जय जोहार बोल दीदी, जल्दी बोल, जल्दी बोल। जय जोहार। दीदी ह चीला बनावत हवे, अउ ये बड़े दीदी ह भात परोसत हे, तेकर सेती मोला गारी देवत हे, ढकला गिस कहिके। ले जय जोहार बोल दे। जय जोहार संगवारी हो। अउ उपास हे, तेकर सेती मुंह सुखा गे हवे। हमन जाबो साई मंदिर, वहाँ शंकर मंदिर भी हे, त वहाँ हमन पूजा करबो। पहली घर में पूजा कर लेथन, ओकर बाद जाबो। तो अभी मंदिर जाए से पहली यहाँ खाना सब्जी चलत हे, त ये आहे साहनी खार से भात परोसे बर, झाड़ू लगाए बर मोर बड़े बहिनी ह। और ये दी कोचकत हे मोबाइल। दादू, चल बोल जल्दी। जय जोहार छत्तीसगढ़। हाँ, ओ मोर वीडियो में आए बर बहुत ही उत्सुक रथे। त बड़े दीदी हरे जो कि आज आए हे, उपास रहे रहे और यह पूजा करत हावे। दिखाहूँ। और अब चीला बनाए के बारी एकर आगे हे, अउ एकर चीला के साइज दिखात तुमन ला, एकदम छिदिर बिदिर हो गए हावे। ए चीला बनाने वाली, एकर मुंह में फोकस मारत हों, रुक अभी। अउ देखो संगवारी हो, हमर बड़े बेटा के कलाकारी, इतना अच्छा बंदूक बनाए हे। दिखा ना बेटा, काबर लुकावत हवस? ए देखो, ये लकड़ी अउ खड्डा से मिला के बनाए हावे। ए हरे कलाकार। अब एला बने आशीर्वाद दे शंकर भगवान। पूजा करे के बाद एला बर्तन मांजे के ड्यूटी में लगा दे हन, काबर कि बहुत सारा बर्तन हो चुके हावे। त ए ह बर्तन मांजे बर आए हावे, अउ एकर बर्तन मांजे के स्पीड देखो। अगर कोई ला बर्तन मंजवाना है शादी वादी, छट्ठी वट्ठी कार्यक्रम में, त ए मोर बहिनी ला बुला लू, ये बहुत फास्ट बर्तन मांजथे ना दादू? हाँ, अउ एमन दर्शक के बर्तन मांजत तेला देखे बर आए संगवारी हो, त आप मन ला जरूरत होही त एला बुला लू। ए कौन से बुआ हरे बेटा? रीना बुआ। हाँ, हमन निकल चुके हन मंदिर जाए बर, और ओ दे ओमन ह सब आवत हावे। ये मंदिर जा रही है और रोड में मस्ती कर रही है, और ये भी जावत हावे, और पुजेरिन मन आवत हावे, त मैं दिखात हूँ आप मन ला पुजेरिन, ये तो पूरा कमा ये मेरे पापा हैं। और ये पूजा के तैयारी करके जावत हावे, हमन जात हन मंदिर, त आओ आप मन ला मैं ह मंदिर के दर्शन करवाहूँ, तब तक मोर वीडियो में बने रहो। ये हरे अपन साई मंदिर और यहाँ इतना घंटी बजत हे और देखो दीदी मन पूजा करत हे, त आओ आप मन ला भी साई बाबा के दर्शन करवा देत हूँ। ये हरे साई बाबा। दादू, कौन सा मंदिर है बता? साई मंदिर। जय साई राम। जय साई राम। संगवारी हो, देखो, हमन ह शिव मंदिर आ चुके हन और अब करबो पूजा, तो बारी बारी से पूजा करबो। तो दीदी मन बैठत हे पूजा करे बर, और आप मन भी शिव बाबा के दर्शन कर लो। बहुत रात के कारण थोड़ा अंधेला अंधेला आवत हे। डोरी सांस के बंधे बम भोला ले, डोरी सांस के बंधे बम भोला ले। जीव शिव हे, शिव जीव हे, शिव जीव हे, जीव शिव हे, पचरतन के चोला ए, जाना तोला मोला हे। डोरी सांस के बंधे बम भोला ले, डोरी सांस के बंधे बम भोला ले। बिन तोरे इच्छा सरी जगत मा नइ हालय डारा पाना। मंद मंद पुरवाही डोलय जीव जती पाए दाना। कन कन मा नस नस मा भोला तोर परछो ह समाए हे। तोर किरपा ले धरा धाम मा जीव आए अउ जाए हे। दोस्तों, जय जोहार संगवारी हो। ए मन ह अभी, ए मन अभी पूजा करत हे, पूजा उजा करत हे मन ह अभी। टीका वीका लगात हे अपन बहिनी मन ह। मिस्टेक हो गेले, सॉरी। गुलाल धर दे। अरे तोर चूड़ी अमर रहे, सुहाग अमर रहे, सब अमर रहे। लोग पूरा बहन के साथ। कुछ ज्यादा नहीं होता। हमन पूजा कर चुके हन, अब हमन जात हन। कहाँ जात हन बेटा? घर। हाँ, चलो मस्त रहो, स्वस्थ रहो। अउ ए दहन अंधियार होए के बारी आ गे हे, काबर कि आधा रात होवत हे। वो हमन मंदिर गे रहेन, त अब घर जाबो। ओकर बाद का का हमर बहिनी मन मिठाई बनाही, ओला आप मन ला दिखाहूँ। तब तक मोर वीडियो में बने रहो। हमन पहुँच गए हन घर। अब एमन आप मन ला बताही कि एमन का का बनाही। मैं हा अभी जाके तीखुर बनाहूँ संगवारी हो, काली जोर जोर से बोलो। मेहंदी लगाऊंगी मैं, ये लगाएगी मेरे हाथ में मेहंदी। ये मेहंदी लगाएगी दोनों हाथ में। सगा हे तेकरो मेहंदी लगा दे, जाना रे। अउ ते का बनाबे वो? एला सुबह के ड्यूटी देहन हमन हा, एह दार धोही अउ बरा बनाही अउ बेंदरा आही ते खाही। और मैं खाऊंगा। हाँ, ये खवैया हरे। तो संगवारी हो, देखो हमन हा पहुँच चुके हन घर। अब बनाबो कटुआ रोटी, ओकर बाद मिलथन। तो जे हम मिठाई बनाही ते बनाही, जे कटुआ रोटी बनाही ते बनाही, अउ जे बचत हे ते आदमी मन अब मेहंदी लगवाए बर बैठत हे मोर कना। तो अब मेहंदी लगाए के शुरुआत हो चुके हे। अब एकर में लगाहूँ, ओकर बाद दूसरा दीदी में लगाहूँ, ओकर बाद दो झन अउ बचे हे ओकर में लगाहूँ। तब तक आप मन मोर वीडियो में बने रहो। बने रहो। देखो मोर बुआ तीखुर बना तो देखो संगवारी हो, मैं तीखुर बनात हूँ अभी, अभी बना के रख दे रहूँ। अउ सुबह में पूजा करबो, नहाबो, पूजा करबो, ओकर बाद एकर फलहार करबो, तब फिर दूसरा काम चालू करबो। तब फिर फलहार करे जाबो सब घर। बाय बाय संगवारी हो। अभी मेहंदी लगाना बाकी संगवारी हो। आज 12 बजे तक शायद जगना होही हमर मन के, तो वीडियो में बने रहू आगे तक, अउ कुछ कुछ देखे ल मिल सकथे। देखो, मैं मेहंदी लगात हों, मेहंदी देखत देखत का बोलथे, मोर शादी के वीडियो देखत हे, मजा लेवत हे। आप मन ला थोड़ा से दिखा देत हों का होवत हे तेला। का होवत सीमा? अच्छा, ए बाबू। अउ ए मन ह सुते हावे, उपास रह के सुते नहीं जाए। उठ के देखो, चलो। मैं तो परसों के लगा डले हूँ। संगवारी हो, कतना देख बैठे हो, मोर काम ए नंबर में लगे, एकर बाद, एकर मन थोड़ा ले, एकरे सुनो। पहली नहीं है, भाव खाथे तब फिर करथे। अउ संगवारी हो, पानी पी डरे हे यहाँ, 6 बजे कस पीस आवे, बाजने दे। पानी वानी नहीं पिए हो, ए मन झूठ बोलत हे। मोर वीडियो में ना बहुत कॉमेडी करत हे। मैं पानी वानी नहीं पिए हो, एकदम शुद्ध बिना थुकुल ला अंदर लीले मैं उपास हूँ। कतना संगवारी हो, एकर थोथना उथरत हे, काबर कि टाइम से बाहर हो चुके हे। नहीं उथरत संगवारी हो, ए पानी। फुल बेइज्जती करत हे मोर। एकर मेहंदी पूरा हो चुके हे। मेहंदी देखो, ये लगाए हे, पता नहीं कैसे लगाए हे, रात के 11 बज चुके हे। तो संगवारी हो, हमन कल मिलथन, कल का हरे, फरहर करे के बेर। तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।